याडी बापेरो आशीर्वाद पुढेला रे चावच, पवनारो सेवा माया पावच। माता पितारो आशीर्वाद पुढेला रे चावच, पवनारो सेवा माया पावच। ए, याडी बापेरो आशीर्वाद। माता पितारो आशीर्वाद पुढेला रे चावच। माता पितारो आशीर्वाद पुटेला रे चावछ। हा। जना पवरारो सेवा भाया पावछ। हा। जना पंढरीरो पांडुरंग पावछ भिया। हा, बरोबर। याडी बापेर आशीर्वाद पुटेलार जर न रियो, काई? ये जगे माई देव दिकाणो कठीण छ। छ, छ। येन साधू संत के मेले छ। हा। तुझं आहे या तुजपाशी। परंतु जागा चुकला। पण तू जागा चुकलासी। ये जगे माय बाद में तीन लोकुर उपकार आपणेप छ। आणि उपकारे परतफेड किदो तो जांग जागा आपण मोक्षेरा आत मळेवाळ। हा। पेलो लोक देव ऋण, देवेर कृपाचा वर कृपाती आपण चाडरे बोडरेचा, सुखी समाधान छ। पाच तत्वेरो जीवन मळो भिया। फुकटेरो मळो छ। हा। पण वर विचार आपण किदे कोनी। किदे कोनी। प्रत्येक सर, प्रत्येक वस्तून सरकार GST लगाड मेलो छ 10 रुपया कनती। हा। पण भगवंत असो काई देणगी दे मेलो छ, आपणे उपकार कर मेलो छ, एक पिसा सुद्धा वो पर आपण खर्च करानी। केव्हा पर GST छेनी। ऊ वात कुणास? फुकटेर हवा लेरे, फुकटेर पाणी पिरे। ये पृथ्वी तले आपण चाडरे बोडरे, आकाश छत कर मेलो। हा। ये ऋण जे लगूस फिटेनी, वो लगूस आपणेन आंग जायेर आज्ञा छे। दुसर वात, हा। माता पिता ऋण, याडी बाप 9 महिना 9 दन भिया पेटेम ओगाये, नऊ नाडीर पाना पराये, प्रत्येक GST छ, पण याडी दुधेर कनाई आपण परतफेड किदे काई यार विचार करो। किदे कोनी। कवडा उपकार छ। मोठो। ये वातेर परतफेड करे शिवाय आंग आपणे स्वर्गेर वातेन जाऊ शकानी। तिसर वात, साधू ऋषी मुनीर ऋण छ आपणे। हा। साधू संत उपदेश करच, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। वा, वा। ये जगे मायेर बाद में, हा। तू वागेन चाय, कु चालेन चाय, हा। केन काई केन चाय। जब तक ये धरती पे साधु संत है, जब तक सजनिया यह धरती है, धरती से साधु संत निकल जाने के बाद ये धरती नर्क हो जाने वाली है, हो जाने। याडी बापेरो आशीर्वाद पुढेला रे चावच। माता पितारो आशीर्वाद पुढेला रे चावच। ए, देव दिकायो मारे पुंडलिकेन। बोल भिया बोल। ओ याडी बापेरी रे सेवा करन। बोल, बोल, बोल। ओ भेटी सारू वत आयो भगवान। नेती ऊर फेकायो विटेन। ओ इंगे 28 विटे बहु बोतर जना। माता पितारो आशीर्वाद पुढेला रे चावच, पवरारो सेवा माया पावच। आहो। पुंडलिकेन याडी देव कत दिकायो? हा। याडी बापेन दिकायो। रोहिदासेन देव कत दिकायो? हा। याडी बापेन दिकायो। देवादी देवेन आता 63 अवतार लिदे मोठे मोठे देवादी देव। ओन याडी बापेमा देव दिकायो। इतर ठिकाणी भिया देव कोनी दिकायो। तम इतर ठिकाणी देव धुंडेन जायो। हा, हा। तो कोनी मळेवाळो। हा। तेन पुंडलिक याडी बापेर सेवा किदो, भगवानेन वर कर आणू लागो। पुंडलिकेन भगवान के लागो, म तोन भेटेन आयो, मन वेळ छे, वीट फेका दिनो, युग 28 गे भिया। काई ताकद छ? हा। याडी बापेरो आशीर्वाद। माता पितारो आशीर्वाद पुढेला रे चावच। ए, देव दिकायो मारे रोहिदासेन। भीमाशंकर महाराज कियो, सासी जागेरो दन बापूरे शिदोरीरो दन छ। लास्टेरो कार्या बापूरो छ। सवारती बाप भुला जावाळो छ। ई दने ते दन होटो पड जाय, बाप भुलातू भुलातू भुला जाय भिया। सवार निवर चढ जाय वतती आंग बापूरो कार्य चालू हुये। गरुड पुराणेम केमेले छ। हा। 13 दनेती आंग जे दाड ओर कार्याचे निवद हे वतेती आंग ओर सवार वाट चालू हेवाळ छ। हा। आन ये मृत्यु लोकोती स्वर्ग लोकून जायेन 86,000 किलोमीटरेरो पायवाट। भारी कठीण छ। कठीण। भारी यातना छ, फार दुःख छ। हा। एक वरस आंगे दाड ये दन पुण्यतिथि आय जना बापून आंगेरो जन्म मळेवाळो छ। आणि एक वर्षे ताणी 47 दुःखेरो यातना भोगतो, भोगतो, भोगतो स्वर्गे ताणी जाणू लाग्याळो छ। आणि वो स्वर्गेरो दुःख कमी हे साठी आज तीनी महाराजेरो आज पुण्यरो साटा वरे पदरेम घालेवाळ छा। याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस हा गोड व्हावा। बापूरो लारे बी दन गोड हेगो, ई बी दन सुखरूपेर जाणो। हा। आणि बेटे जे महादेव मूर्ती आशीर्वादेती ओन जन्म आंगेरो आचो मळणो, आचो याडी बापेरो आशीर्वाद पुढे। ए माता पितारो आशीर्वाद पुढे। ए अरे देवादी कायो मारे रोहिदासेना। कोटीती दोर बांध हलावा झोळीना। ओ साधू संतार जावा पंढरीना, चंबळारो बीजा बणायो भगवान। अरे सेरे अंग गंगा किसान झाली तर जना पवारारो सेवा। याडी बापेरो आशीर्वाद पुढे लार जावाचा। हे तीन लोकुर आशीर्वाद लेताणी याडी बापेर पुटेलार आशीर्वाद जर हे तो आपणे कुणसी वातेर, पण याडी बाप आशीर्वाद लेरे कोनी। याडी एके कन छ, बाप एके कन छ। बोल। भिया बाप एके कन रे, याडी एके कन छ। हनु करेती कुपाये भगवान जन्म दिने छ। सर, अबे ताणी सब काई आपण वाटणी देख लिदे। खूप काई देख लिदे। खेतेर वाटणी देख लिदे, भाई भाईर वाटणी देख लिदे, मारी आवेल देख लिदे। म काई काई जाग जाऊ छु। याडी एके बेटा कन छ न, बाप एके कन बेटा, फार हाल छ। हनु करेती देव कतेती मळेवाळो छ। म तो, म कूछु, तरने को लीलता भैया, डूबने को अभिमान। जगे माई महान याडी बापेती कुणस देव आपणे मळेवाळ छे, मळेवाळ छेनी। याडी लाखो श्राप दे दे रे भिया। कुणसे कोर्टे माफ कोनी हो, याडी कन हे जाय पल घडी मा। बाप श्राप देणू ना, अन बाप दिनो तो उ श्राप कदापि होटो आयवाळ नी रे भिया। हा। बापे श्रापच न लेणू, अन लिदे तो उ होटो पुनरपि आयनी। आयनी। पण बाप श्राप देन तो देनी रे भिया। हा। केताणी असे याडी बापेम हाल घालरे छा। अन काशी धाम तीर्थे मा पण देव धुंडते जारे छा। हनु धुंडेती लाभेवाळ छे, लाभेवाळो ध। काई जीवतेन मारा मारावा तो। काई जीवतेन मारा मारावा तो। सर, काई जीवतेन मार मरावतो रे, मर जाव जेन खाणो खरावतो। असे करेती देव पावे, देव दिकाय, साधू संत केमेले रे, तुझं आहे तुझ्यापाशी पण तू जागा चुकलास। काय येंडो हरणारे बेबी माई कस्तुरी सुवास रे भिया, मालम न रे तारानो रान धास छ। हा, हा। तू आपण गत वेगी छ। हा। हनु ये वाटेन जाव मत कर। साधू संत उपदेश करे, उपदेश। करे। काई जीवतेन मारा मारा तो। काई जीवतेन मारा मारा तो। ए भिया, याडी बापेन देरे जागाळी। बोल, बोल, बोल। मर जाव जना। वेगो भाई। नवीन छोरार भाया मेलो, छोरी मायरे जामेली। हा। छोरान कियू आई याडी बाप, थोडा बुढे अवस्थामा। हवा। वयस्कर। छोरान कियू आई की अब मार तांडरी घरना आईनी जेरांग लाव, याडी बापेन काशी यात्रा धका लाव। हा। याडी बाप सावरगे, थैली फिली बांधली ने वतरामाच का वर बिराव जाईल। हा। छोरान गेला दाब द्यायला। हा। आव के लागो, किम निकळे छो? हम तीर्थ काशी करे जाय। तीर्थ काशी यात्रा पौरागड करे जा रे छा कला। हा, हा। ए येंडो। बापून चाले ताई, याडीन चाले ताई। हा। अतरा वेलाती वंदून ले जाणू जमेनी। काई नाही। पछ काई करिया? हा। के लागो, याडी काचळी लेला, हा। बापुरो पटका लेला, हा। याडी बापून सुखरूप घरेम रे घरेमा। अरे। हनु जमच काई? जमताच। ज्ञान शिकाई। हो जमच के लागो। हा। याडी काचळी लेल दे, बापुरो पटका लेल दे। लेल दे। पौरागड काशी तीर्थ यात्रा धोकते धोकते जा रे। हा। अन मोदी डोकरी नामे पे 2000। हा। अन डोकरा नामे 2000 खेतेर पडगे। पडगे। हा। छोरान म्यासे दिठो। हा। देव देव कन होटो आयो। हा। डोकरान याडीन के या। हा। ए बा। ओ। चालो के लागो ऊत घरेन जार। कशेर बेटा? हा। मोदी 2000 नाको तो वटाय निया। बेटा, उदे के लागो, वो संदूके मार काचळी छ। ले जो। वो संदूकेम तार बापेर पटका छ बेटा, ले जान वटा लया। बँकेना। या हनु कु जमच बेटा, पौरागड, काशीगड, पंढरी, धाम करेन, याडी काचळी जमच, बापूर पटका जमच। जमगो तो। सावटान का जमेनी? हा। असे मतलबेती देव पायनी देवाचा। पायनी। काही जीव देना मारा। काही जीव देना मारा। याडी बाबा पडे कोटा माई। मरे जावा मना कोटा माई। अरे भिया। मतलबी तमारी। काही जीव देना मारा। याडी बाप पडत रे कोटा माही। हवा। जाव जना बांधो तो हुसतेती वटा माही। हा, हा। तो निवद काढो तो ले जान प्रेमेती काई। जना खाओ सब। खाई नहीं। जाने आधी जतन करो। करो, करो। अरे, 5 रुपयाचं तारी लगाय तमार हित छ। जीवते प्रणाम। जीवते प्रणाम करो। हा, वा। सारी जगेन हीच उपदेश केरे, पण सर कोई माने न। मानेन छेनी, मानेन छेनी। तम याडी बापेर सेवा करन देखो, कमी पड जाय उंदाड। मंगल महाराज, शंकर महाराज, बालाजी महाराज, येरुन को बाप। हा। येर साक्ष गवाचा। हा। पण ये वाते ना। पारडे कोनी जन काय? पारडे कोनी केन? हा। आवडी भुलाडी पडली, भुलाडी। पितळे रोटी दे गणपती। पाच सात जण काही पाणी मारे गणपती। सर, ये मनपेम साप निकळे ते एक नाग। हा। कोई लोक रसगान देता। घासेवाळ धाजा लकडी लानो जीवतेन मार नाकी। हा। जीव कोनी करी। करे नी। जसलो ये दुनियाम हेगेच, हा। मतलबी हेगेच। किचडेरो किदे गणपती, आपण गणपती तांडेम बसाराचा। हा। किचडेरो बसाराचा। हा। 5, 7, 10, 11 दन बसावाचा। हवा। हुशेती नाचाचा, गाजा बाजा ल्या जाता आणि पाणी फेकावाचा। ये कुणस भक्तीच? ऊपर खुंदाचा। किचडेरो नागोबा कराचा। हा। हाती माई दूध घालाचा। घरेम निकळो वन लकडीती माराचा। हा। अच्छा, ये वातेर जरा विचार करतानी आपण वागे, आपण भलो हे साईरे आवजे, भलो। बापू मारो छोरा, चले बोरे बा, चले बोरे बा, ए छाती बेटा गाई ढावा रे बा, रे बा, रे बा। मारो छोरा। किंमत छ। हा। जो जेन बाप छेनी, जेन याडी छेनी, वोन जान पूछो, याडी बापेर काई किंमत छ। जना वाट। सवार ती छोई बाईन बापेर किंमत कळी। कळच, कळच। याडी बाप जगेमा एखादी जगो, याडी बाप आंबा आमलीरो झाड आंगणेम रेणू। हवा। फळ फुलेती। हा बा। काई घरे शोभा छ? काई बी छे। काई घरेम मजा छ? छेनी। कसोई लंगडो बाप रे तर घरे मुंडा बेसे तो शोभा। आंगणे शोभा छ। हा। एखादी वांज झाड रेणो, झाडेन मजा छेनी। छेनी। केन? याडी बाप, या माया आमलीरो झाड, या माया आमलीरो झाड। याडी बापेरो, हा, उपकार आपणे खूप छ। खूप छ। वो उपकार फेडा तो फिट सकेनी। फिटेनी बा। केताणी याडी बापेर सेवा करो, एरे माई फायदो छ। हा। केताणी तुझं आहे तुजपाशी, पण जागा चुकला, चुकलासी। हा। काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। अये, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। वा भाई। ए, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। बाई, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। बाई, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंगा। ए, झुळ झुळ देवाचा रे भागा। बाई, झुळ झुळ देवाचा रे भागा। ए, ओरे माई नावाय विठू मारो देवा। ए, ओरे माई नावाय विठू मारो देवा। ए, ओरे माई नावाय विठू मारो देवा। बाई, ओरे माई नावाय विठू मारो देवा। ओरे माई नावाय संत मारे देवा। बाई, ओरे माई नावाय संत मारो देवा। कोठी जाला देवा, कोठी जाला देवा। तो प्यारे भाइयो, तुझं आहे तुजपाशी, पण तू जागा चुकलाशी। हवा। ये मनक्यारे शरीरे माही देवेर वस्ती छ। वरे साठी काई लोक मज माणूस द्या, माणूस द्या। हा। तुकडोजी महाराज कियो, मन मनक्या मागो, कुणसो मनक्या मागो? कुणसी विध मनक्या? दया, क्षमा, शांती, तेथेच देवाची वस्ती। जेरे कन दया, क्षमा, शांती वसगी, वो भगवंतेर वस्ती हेजाव। पण आपणे मायर गुण दोष भार काढन फेकवा लागच, काढन। जो लोक याडी छ, मंगल महाराज कियो, बाप छ, जे लोक साशीच ये भेनडेरो मायरो छ। याडी बाप चले जाय बाद में भिया, ई जबाबदारी लार भाई प पड़च, भाई प पड़च। बापेरो कर्तव्य भाई निभावणू लागच। तो ज मा मजा छ। हावा। तेन भजन कच। हा। काई कच? काय कच महाराज? भाई भेनेरो पारे। वा भाई वा, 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 वा। भाई भेनेरो प्रेम शेवट जाणो, भाई भेनेर प्रेम निभाणो। अबे लगू हेगी जको सेवा बापूर चरणी अर्पित करू छू। टाइमे अभावी ये ठिकाणी थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।